सदागुरसाचे कुरवेन्यार आमकां आमचे देवा आमच्या दुस्मानांतले बापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावे आमेन. Holy Virgin, by God's decree, you were called eternally, that He could give His Son to our race. Mary, we praise you, hail full of grace. Holy Virgin, by God's decree, you were called eternally, that He could give His Son to our race. Mary, we praise you, hail full of grace. Ave, Ave, Ave Maria. Ave, Ave, Ave Maria. By your faith and loving accord, as the handmaid of the Lord, you undertook God's plan to embrace. Mary, we thank you, hail full of grace. Ave, Ave, Ave Maria. Ave, Ave, Ave Maria. Morie mai dis galamचे सोमेस तुझ्या भुरग्याचेर. मोrie mai dis galamचे सोमेस तुझ्या भुरग्याचेर. राख आमकां तूं, पाव आमकां तूं, सोर आमचे गोरचे विघ्ना. राग आमकां तूं, पाव आमकां तूं, सोर आमचे गोरचे विघ्ना. I believe in God, the Father Almighty, creator of heaven and earth. I believe in Jesus Christ, His only Son, our Lord, who was conceived by the Holy Spirit, born of the Virgin Mary. He suffered under Pontius Pilate, was crucified, died, and was buried. He descended into hell. On the third day He rose again from the dead. He ascended into heaven and is seated at the right hand of God the Father Almighty. From there He will come to judge the living and the dead. I believe in the Holy Spirit, the Holy Catholic Church, the communion of saints, the forgiveness of sins, the resurrection of the body and life everlasting. Amen. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses, as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. आयचे मिस्तेर, लावद्यान आनी नोवेनाचे मागणे भेटयताव आमी नोवेन घेतलेल्या फामिली पासत आनी वाडीतल्या सगळ्या फामिली पासत. नियाळुया आजच्या दिसा 5 मिस्तेर सायबिणीचे संतोषाचे. पयलो मिस्तेर, The Annunciation of our Lord. आज गाब्रिएलान खबर दिली आकवार मोरये की तिच्या कुजव्यातन जल्मतलो म्हूण देवाचो पूत आनी ती पवित्र आत्म्यान गर्भेत जाली. व्हड संतोष भोगलो आकवार मोरये. Our Father who art in heaven, hallowed be thy name.
Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us today our daily bread and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, Lord is with you. Blessed are the amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, Lord is with you. Blessed are the amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, Lord is with you. Blessed are the amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, Lord is with you. Blessed are the amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, Lord is with you. Blessed are the amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, Lord is with you. Blessed are the amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, Lord is with you. Blessed are the amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, Lord is with you. Blessed are the amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, Lord is with you. Blessed are the amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, Lord is with you. Blessed are the amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, Son, Holy Spirit. As Amen. it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. O my Jesus, forgive us our sins, save us from the fire of hell. Lead all souls to heaven, especially those of need of thy of mercy. दुसरो संतोषाचो मिस्तेर. The Visitation. गोरबेज असताना आकवार मोरी भेटोंक गेली आपल्या मावशी भयणीक सांता इजाबेलाक आनी थंय ती रावली 3 म्हयने तिची सेवा चाकरी करच्यार. व्हड संतोष भोगलो आकवार मोरये. आमच्या बापा स्वर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं, तुझें राज आमकां येवं, तुजी खोशी स्वर्गार जाता तशीच संवसारान जावं. आनी आमचो दिसपाटो गिरायत आयज आमकां दी, आनी आमी आमचेर चुकलेल्यांक बक्षितांव तशीच आमची पातकां बगोस. आनी आमकां ताळण्यांक पडो दिवं नाकाय, पूण वायटांतली आमकां निवार. नमान मारये कृपेन भरलेले, सुरेस्पर तुजे थंय आसा. स्त्रिया मोदें तूं सोद्यो, आनी सोद्यो तुजो पूत जेजू. भाग्यवंती मरये देवाचे माये, आमा पापयां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मारये कृपेन भरलेले, सुरेस्पर तुजे थंय आसा. स्त्रिया मोदें तूं सोद्यो, आनी सोद्यो तुजो पूत जेजू. भाग्यवंते मरये देवाचे माये, आमा पापयां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मारये कृपेन भरलेले, सुरेस्पर तुजे थंय आसा. स्त्रिया मोदें तूं सोद्यो, आनी सोद्यो तुजो पूत जेजू. भाग्यवंते मरये देवाचे माये, आमा पापयां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मारये कृपेन भरलेले, सुरेस्पर तुजे थंय आसा. स्त्रिया मोदें तूं सोद्यो, आनी सोद्यो तुजो पूत जेजू. भाग्यवंते मरये देवाचे माये, आमा पापयां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मारये कृपेन भरलेले, सुरेस्पर तुजे थंय आसा. स्त्रिया मोदें तूं सोद्यो, आनी सोद्यो तुजो पूत जेजू. भाग्यवंते मरये देवाचे माये, आमा पापयां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मारये कृपेन भरलेले, सुरेस्पर तुजे थंय आसा. स्त्रिया मोदें तूं सोद्यो, आनी सोद्यो तुजो पूत जेजू. भाग्यवंते मरये देवाचे माये, आमा पापयां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मारये कृपेन भरलेले, सुरेस्पर तुजे थंय आसा. स्त्रिया मोदें तूं सोद्यो, आनी सोद्यो तुजो पूत जेजू. भाग्यवंते मरये देवाचे माये, आमा पापयां खातीर विनंती कर, आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मारये कृपेन भरलेले, सुरेस्पर तुजे थंय आसा. स्त्रिया मोदें तूं सोद्यो, आनी सोद्यो तुजो पूत जेजू.
भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मारिये कृपेन भरलेले सुरेस्पर तुजे थंय आसा स्त्रिया मदें तूं सोद्यो आनी सोद्यो तुजो पूत जेजू. भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मारिये कृपेन भरलेले सुरेस्पर तुजे थंय आसा स्त्रिया मदें तूं सोद्यो आनी सोद्यो तुजो पूत जेजू. भाग्यवंते मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापा पुताक आनी पवित्र आत्म्याक जसो आदी आनी आतां आनी सदां काल अशें जावं. ओ म्हज्या जेजू बोगोस आमकां निवार आमकां हेमकोणांतल्या उज्यांतले सगळे आत्मे सर्गार व्हर आनी आदार दे भोव करून गरजेवंतांक. तिसरो संतोसाचो मिस्तेर. The Nativity of Jesus. गोरवाच्या गोट्यान वनजाती मध्ये परसोत जाली आंकवार मोरी आनी पांगरोयलोय ताका बारका जेजूक दुर्बळ आंगोस्तरांनी आनी दवरलो ताका हलक्या खावणार. व्हड संतोष भोगलो आंकवार मोरयेक. Our Father, who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses, as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners, now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners, now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners, now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners, now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners, now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners, now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners, now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners, now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners, now and at the hour of our death. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners, now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit, as it was in the beginning, is now, and ever shall be, world without an end. Amen. O my Jesus, forgive us our sins, save us from the fires of hell, and lead all souls to heaven, especially those who are in the most need of thy mercy. चौथो संतोसाचो मिस्तेर. The presentation in the temple. 40 दिसा भेटयलो आंकवार मोरेन बाळका जेजूक तेंपलान आनी दिलो ताका साम सिमावाच्या हातान. जाणी अडकलो ताका संसाराचो तारोक म्हूण आनी दिली ताका अप्रोमीत आर्गां. व्हड संतोष भोगलो आंकवार मोरयेक.
आमच्या सरकाराचे नांव पयस जावं तुझ्या राज आमकां येवची कशी तशी सरकार जाता तशेंच संवसारान जावं आणि आमचो दिसपटो ग्राय जाय आमकां दी आनी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची वादका बोगोस आनी आमकां ताळ्यान पडों दिवं नाकाय पूण सवाय वाटांतली आमकां निवार नमान मरे कृपेन बोललेले सरस्पोर तुझे ठाय आसा अवस्तऱ्यामध्ये तू सदैव सदैव तुझे कुसवेचे फळ जेजू भाग्यवंती मोरी देवाचे माय मप्या काती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोललेले सरस्पोर तुझे ठाय आसा अवस्तऱ्यामध्ये तू सदैव सदैव तुझे कुसवेचे फळ जेजू भाग्यवंती मोरी देवाचे माय मप्या काती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोललेले सरस्पोर तुझे ठाय आसा अवस्तऱ्यामध्ये तू सदैव सदैव तुझे कुसवेचे फळ जेजू भाग्यवंती मोरी देवाचे माय मप्या काती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोललेले सरस्पोर तुझे ठाय आसा अवस्तऱ्यामध्ये तू सदैव सदैव तुझे कुसवेचे फळ जेजू भाग्यवंती मोरी देवाचे माय मप्या काती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोललेले सरस्पोर तुझे ठाय आसा अवस्तऱ्यामध्ये तू सदैव सदैव तुझे कुसवेचे फळ जेजू भाग्यवंती मोरी देवाचे माय मप्या काती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोललेले सरस्पोर तुझे ठाय आसा अवस्तऱ्यामध्ये तू सदैव सदैव तुझे कुसवेचे फळ जेजू भाग्यवंती मोरी देवाचे माय मप्या काती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोललेले सरस्पोर तुझे ठाय आसा अवस्तऱ्यामध्ये तू सदैव सदैव तुझे कुसवेचे फळ जेजू भाग्यवंती मोरी देवाचे माय मप्या काती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोललेले सरस्पोर तुझे ठाय आसा अवस्तऱ्यामध्ये तू सदैव सदैव तुझे कुसवेचे फळ जेजू भाग्यवंती मोरी देवाचे माय मप्या काती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोललेले सरस्पोर तुझे ठाय आसा अवस्तऱ्यामध्ये तू सदैव सदैव तुझे कुसवेचे फळ जेजू भाग्यवंती मोरी देवाचे माय मप्या काती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोललेले सरस्पोर तुझे ठाय आसा अवस्तऱ्यामध्ये तू सदैव सदैव तुझे कुसवेचे फळ जेजू भाग्यवंती मोरी देवाचे माय मप्या काती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. अनंत बापाक पुताक आनी पवित्र आत्म्याक जसो आदी तसो आतां सदां सर्वता अशें जावं. ओ मोगळा जेजूस बोगस आमकां निवार आमकां कोणातल्या उंचातले सगळे आत्मे सरगार वर आनी आदार दी ओड करून गरजेवंतां. पाचवो संतोषाचो मिस्तेर. The finding in the temple. सांडल्या उपरांत बाळक जेजू पोरबेच्या दिसा जेरुसलाच्या टेम्पलांत परत मेळ्ळो आकवार मोरेक शिकोण दिता आसतना आपल्या बापायच्या घरा व्हळ्या शाण्यांक आनी जाणारांक व्हड संतोष भोगलो आकवार मोरेक. आमचे बाबा तू सरकार आहे तुझे नाव कोण जावं तुझ्या रायज आमकां येवंच्यो गोश्टी दोश सरकार जाता हे संवसारान जा आणि आमचो दीस पटो ह्या जायज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळण्यान पडोंक दिवं नाकाय पूण वायटांतली आमकां निवार आमेन. नमान मरे कृपेन बदले स्वामी देव तुझे ते अवसरा मिटा तूं सदैव आनी सदैव फळ तुझे कोशीचो जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये आंबा बाप्या खाती विनोती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बदले स्वामी देव तुझे ते अवसरा मिटा तूं सदैव आनी सदैव फळ तुझे कोशीचो जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये आंबा पातक्या खाती विनोती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बदले स्वामी देव तुझे ते अवसरा मिटा तूं सदैव आनी सदैव फळ तुझे कोशीचो जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये आंबा पाप्या खाती विनोती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बदले स्वामी देव तुझे ते अवसरा मिटा तूं सदैव आनी सदैव फळ तुझे कोशीचो जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये आंबा पाप्या खाती विनोती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बदले स्वामी देव तुझे ते अवसरा मिटा तूं सदैव आनी सदैव फळ तुझे कोशीचो जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये आंबा पाप्या खाती विनोती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बदले स्वामी देव तुझे ते अवसरा मिटा तूं सदैव आनी सदैव फळ तुझे कोशीचो जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये आंबा पाप्या खाती विनोती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बदले स्वामी देव तुझे ते अवसरा मिटा तूं सदैव आनी सदैव फळ तुझे कोशीचो जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये आंबा पाप्या खाती विनोती
कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बदलले स्वामी देव तुझे ते अवसरा मिळतात तू सध्या आणि सदैव फळ तुझे कोशीचं जे भाग्यवंती मोरे देवाचे माये आम्हा बाप्या खाती विनोती कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बदलले स्वामी देव तुझे ते अवसरा मिळतात तू सध्या आणि सदैव फळ तुझे कोशीचं जे भाग्यवंती मोरे देवाचे माये आम्हा बाप्या खाती विनोती कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बदलले स्वामी देव तुझे ते अवसरा मिळतात तू सदैव आणि सदैव फळ तुझे कोशीचं जे भाग्यवंती मोरे देवाचे माये आम्हा बाप्या खाती विनोती कोर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. पुत्र आणि हे जेजूस आराम काम काळांच्या उद्यांतले कोणा आले आत्म्यांक सरकार वर सायबिणीचे लादियान. Sorbes por adonia kakutamchi kor Rista somia kakutamchi kor Sorbes por adonia kakutamchi kor Krista somia kakutamchi kor Deva Bapa Sorgicha kakutamchi kor देवा पुत्र संसाराच्या सोडवंदारा काकूतामची कोर देवा स्प्रिंता सांता काकूतामची कोर सांत्रित्रीने एकल्यास देवा काकूतामची कोर भागीवंती मोर्ये माग आमचे पासत भागीवंती देवाचे माये माग आमचे पासत भाग्यवंती आकवारीचे आकवारी माग आमचे पासत माये ख्रिस्ता सोम्याचे माग आमचे पासत माये पोवी सोबेचे माग आमचे पासत माये काकुतीचे माग आमचे पासत माये देव कृपेचे माग आमचे पासत माये गोरवासाचे माग आमचे पासत माय निर्मोडे माग आमचे पासत माय निकलामे माग आमचे पासत माये कसेच कोत नासलेले माग आमचे पासत माये वडाशे गुणाचे माग आमचे पासत माये मोगाचे माग आमचे पासत माये ओजापाचे माग आमचे पासत माये बोरे बुद्धीचे माग आमचे पासत माये रोसनाराचे माग आमचे पासत माये सोडवंदाराचे माग आमचे पासत आकवारी बोशाडे माग आमचे पासत आकवारी मानाचे माग आमचे पासत आकवारी कीर्तिवंती माग आमचे पासत आकवारी पोदवेदारे माग आमचे पासत आकवारी कोणवाडे माग आमचे पासत आकवारी विश्वासाचे माग आमचे पासत आरशा नीतीच्या माग आमचे पासत सोद्रे जाणवायचे माग आमचे पासत प्रसवांच्या संतोषाच्या माग आमचे पासत आयदोना देवा स्प्रिंतान सांतान बोललेल्या माग आमचे पासत आयदोना मानाच्या माग आमचे पासत आयदोना प्रमित भोक्तीच्या माग आमचे पासत रोजा गुटाचे माग आमचे पासत तोरी दाविदाचे माग आमचे पासत तोरी मार्फिनीचे माग आमचे पासत मोंद्या बंगाराच्या माग आमचे पासत आरकासु मूर्तीच्या माग आमचे पासत दामोट्या सोर्गीच्या माग आमचे पासत नेकेत्रा फात्या परांच्या माग आमचे पासत बोलाही पिडेस्ताचे माग आमचे पासत आस्त्र्या पत्यांच्या माग आमचे पासत
बुजवणे दुखेस्तांचे माग आमचे पासत बुजवण पुद्रेस्तांचे माग आमचे पासत आलाशिरा क्रिस्तावाच्या माग आमचे पासत राणे अंजायचे माग आमचे पासत राणे पत्रिकांचे माग आमचे पासत राणे प्रोफेतांचे माग आमचे पासत राणे अपोस्लांचे माग आमचे पासत राणे मार्तिनीचे माग आमचे पासत राणे कॉन्फेसरांचे माग आमचे पासत राणे आक्वारीचे माग आमचे पासत राणे सोमेस भोक्तांचे माग आमचे पासत राणे सोमाच्या कोतावलीन गोड सांभाळलेले माग आमचे पासत राणे कुडी ओतम्या सोय स्वर्गार वेले माग आमचे पासत राणे भोव पवित्र जायलीचे माग आमचे पासत राणे फामिलीचे माग आमचे पासत राणे संस्थायचे माग आमचे पासत देवाचे शेले संसाराचे पाप काटेले भोगो समका सायबा देवाचे शेले संसाराचे पाप काटेले कापुती नाही कामका सायबा देवाचे शेले संसाराचे पाप काटेले काकूत आमची कोर. एंटिफोन. तुझ्या कोपान आम्ही उदेताव ए भाग्यवंती माये देवाचे बेपरवा तू कोरिना काय आमच्या मागण्यांची आमच्या गोरसांनी पूण निवार आमकां सदांच सर्व विघ्नातली ए सदैव गुणवंती आनी सदैव आकवारी आमचे सायबिणी आमचे मनीसिनी आमचे शेरातिनी एकवट आमचो कोर तुझ्या पुत्रा लागीं घाले तुझे मोगाळ उतर आमचे खातीर तुझ्या पुत्रा मुखार आनी जा तू ताच्या सांगाती आमच्या शेरातिनी विनोद कोर आमचे खातीर हे भाग्यवंती माये देवाचे जे जेजू क्रिस्तान दी म्हणला ते आमकां लागोच्या. Salve Raia, Mãe de Misericórdia, vida doçura, esperança nossa. Salve a vos brigamos, os igridados filhos de Eva, a vos suspiramos gemendo, jurando, neste vale de lágrimas, e após a bogoda nossa, esses vossos olhos, misericordia nos volve, e dia após este desterro, nos mostrará Jesus, vendo o fruto do vosso ventre, o clemente, o piadosa, o doce sempre Virgem Maria, rosai por nós, Santa, Mãe de Deus, para que sejamos dignos das promessas de Cristo, do Amém, Jesus. देवाचे माये. देवाचे माये पाव तू आमकां, देवाचे माये दिती तू आमकां, देवाचे माये राखून दवर आमकां, देवाचे माये
मोजोत दिया आमकां. देवाचे माये हात दिया आमकां. देवाचे माये बुजोय तूं आमकां. देवाचे माये शिकोय तूं आमकां. देवाचे माये उपाय दिया आमकां. देवाचे माये सांबाळ तूं आमकां. देवाचे माये निवार तूं आमकां. तुजे काकुती नाकवारी सायबिणी. जा तूं आमची शेकाशे रातीनी. देव आमकां घेवन सोमेस्तान वैकुंठान. दोन आमेन जेजू. शेवटाचे मागणे. फातिमाचे रुजारी सायबिणी. विनोद कर आमचे खातीर. जे जेजू क्रिस्तान आमकां दिन मुटला ते आमकां लाभोचाक. प्रार्थुया हे देवा बापा जेन्ना तुझ्या एकल्याच पुत्रान आपल्या जिविता मरणा आणि जीवनपणा वरवी शासनाच्या बागेची फळा जोडून दवरल्यान. मागताव सायबा आमी तुजे लागी निर्मिमून आमी पाव नियाळू ये मिस्तेर बागीवंती आकवारी मोरयेचे बोपोवी रुजायचे. तातून आटपलेले आसा ताची देख आमी घेऊ आणि बासायलेले आसा ते आमकां मेळो. त्याच सौम्या जेजू क्रिस्ता आमच्या दोनिया वरवी आमेन. एक आमच्या बापा, एक नोमान मोरे, एक अनोद बापा मागोया पाप साहेबाच्या इंतेसावा पासत. फॉर द इंटेन्शन्स ऑफ आवर होली फादर. आमच्या बापा स्वर्गीच्या तुझे नाव पवित्र जाव. तुझे राज आमकां येव. तुझी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारान जाव. आणि आमचो दिसपाटो गिराय आयज आमकां दी. आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव तशी आमची पातकां बोगोस. आणि आमकां तांडेन पडोंक दिव नाकाय पूण वायटांतले आमकां निवार. आमेन. नोमान मोरे कृपेन भरलेले सर्वेस्वर तुझे थाय आसा. वस्तुऱ्या भितर तू सोदेव आणि सोदेव तुझे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये आम्हा पातल्या खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. अनोद बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशे आदी तशे आता आणि सदा सर्वदाय. आमेन. एक आमच्या बापा, एक नोमान मोरे, एक अनोद बापा मागोया मेलेल्या मेंबराच्या आत्म्या पासत. फॉर द डिसीज्ड मेंबर्स ऑफ अ कम्युनिटी अँड वाडी. आमच्या बापा स्वर्गीच्या तुझे नाव पवित्र जाव. तुझे राज आमकां येव. तुझी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारान जाव. आणि आमचो दिसपाटो गिराय आयज आमकां दी. आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षितांव तशी आमची पातकां बोगोस. आणि आमकां तांडेन पडोंक दिव नाकाय पूण वायटांतले आमकां निवार. आमेन. नोमान मोरे कृपेन भरलेले सर्वेस्वर तुझे थाय आसा. वस्तुऱ्या भितर तू सोदेव आणि सोदेव तुझे खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मोरये देवाचे माये आम्हा पातल्या खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. अनोद बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशे आदी तशे आता आणि सदा सर्वदाय. आमेन. 5 आमचे बापा, 5 नमान बरे, 5 अनोद बापाक जेजूच्या 5 गायां वरवीं आमकां बरेपण आणि पेकवणी मेळच्या खातीर. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen.
Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed art thou among women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Our Father who art in heaven, hallowed be your name. Your kingdom come, your will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you among women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Our Father who art in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done on earth as it is in heaven. Give us this day our daily bread, and forgive us our trespasses as we forgive those who trespass against us. And lead us not into temptation, but deliver us from all evil. Amen. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of your womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. All glory be to the Father, and to the Son, and to the Holy Spirit. As it was in the beginning, is now, and ever shall be, world without end. Amen. Memorare. Emora ugrasko rego koare aquari morie. की केन्ना जायकोंक नाय कोणे उठ्ठल्या तुझ्या गोपान मागतल्या तुझी मोजत सोदतल्या तुजो आदार तुवें नारा शिरोदी आसतना उलामून पातळ्योन हे भरोशा उठ्ठा तुजे बेगेन हे आकवारीचे आकवारी माय मुज्या वेता तुझे सोशीत तुझ्या मुखार उबी जाता पातकी आनी दुखीवन हे माये देवाच्या पुत्राचे बेपरवा करू नाकाय आमच्या मागण्यांची पूर्ण दोन्याय कायक आमची मागणी आणि सुखफळाक ती घाल. आमेन. सोयस्काचे राणीये, माग आमचे पासत. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. सोयस्काचे राणीये, माग आमचे पासत. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. Fatima Saibini, माग आमचे पासत. Hail Mary, full of grace, the Lord is with thee. Blessed are you amongst women, and blessed is the fruit of thy womb, Jesus. Holy Mary, Mother of God, pray for us sinners now and at the hour of our death. Amen. देव बरी रात आमकां समेस्तान दी सायबा हालल्यांक भलायकी मेलेल्यांक सरगार वर दीस गेल्या उजवाडाचो रात येयल्या कावकाची दिगे साबीण माय तुजे कुरपेचे बेसाव साबीण माय बेसाव दी माय म्हणून दाखोवन दी मेल्या उपरांत सर्गीचे सूख दी साबीण माय बेसाव दी माय म्हणून दाखोवन दी मेल्या उपरांत सर्गीचे सूख दी साबीण माय बेसाव दी माय म्हणून दाखोवन दी मेल्या उपरांत सर्गीचे सूख दी. अनंत बापाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्याक जसा आधी तसा आता आणि सदा सर्वथा आमेन. आदिक सोबीत आंगारोंगी तुळी पोजोळी संतोष भरी सोडांच्या वयर भारी सुंदर माय आमची राणी वय सदार माय आमची राणी वय स्वर्गार आदी सोबीत कोणा टापी दुबापाची माय पुत्राची पोतीन वळती